देखिए, जब पिछली बार हमारी ऑनरेबल चेयरपर्सन साहिबा ने यहाँ दौरा किया, हमने उनको बायतुल ज़ायरीन, जहाँ पे ज़ायरीन आते हैं और उनकी अकोमोडेशन का, रहने का, बैठने का इंतज़ाम है, वहाँ भी उन्होंने पर्सनली विज़िट किया। उन्होंने कुछ स्पॉट इंस्ट्रक्शंस इशू की थी, उसके फॉलोअप के हवाले से हमने एग्जीक्यूटिव ऑफिसर के साथ उस प्रॉपर्टी का फिर से दोबारा से जायज़ा लिया और देखा हमने कि मुझे बताया गया कि तकरीबन 400 से 500 ज़ायरीन के लिए, जिसमें लेडीज़, मस्तूरात, ख़वातीन के लिए अलग और मर्दों के लिए, मैन के लिए जो मर्द हजरात हैं उनके लिए अलग से इंतज़ामात हैं। वॉशरूम की फैसिलिटी, खाने का लंगर वहाँ इस्टेब्लिश होगा और एक शामियाना भी हमने कहा इनको खूबसूरत सा इल्यूमिनेशन करके बड़े उसमें जो सजा के जो है एक अकीदे से वो साफ़ सुथरे तरीके से इंस्टॉल हो ताकि ज़ायरीन को आने जाने में कोई दिक्कत ना रहे। दूसरा, हमने ऑलरेडी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की नोटिस में लाया है, उसमें अप्रोच रोड्स जो हमारी आस्तान बाला को है, वो जो जिसको हम बड़ी ज़ियारत कहते हैं, वहाँ थोड़ा कंजेशन रहता है। उसके हवाले से हमने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ ऑलरेडी टेकअप किया हुआ है कि ट्रैफिक मैनेजमेंट अथॉरिटीज़ को उस दिन जो है पर्टिकुलरली उन 2-4 दिन में जो है स्पेसिफिक खुसूसी डायरेक्शंस दी जाए कि उसमें जो ट्रैफिक मैनेजमेंट के जो है एक्स्ट्रा मैन पावर डिप्लाई करने की ज़रूरत है या रूट प्लान डिवाइस करने की ज़रूरत है, उसमें करा जाए ताकि जो भी ज़ायरीन दूर दराज इलाकों से आते हैं, बैरूनी ज़िलों से आते हैं या बैरूनी रियासत से लोग आते हैं, तो उनके लिए जो है जिस मकसद के लिए वो यहाँ आते हैं वो मकसद उनका पूरा हो जाए। तो हमारे तरफ से सारी जो है एज़ पर द डायरेक्शंस ऑफ द जो वक्फ बोर्ड है, हमारा एंडिवर हर जगह रहता है कि भाई हम ज़ायरीन को फैसिलिटेट करने में जो है हर कमी पेशी जो दिखती है हमें तो उसको पूरा करते हैं। उसके बावजूद डीसी साहब ने मुझे बताया गया कि डीसी साहब की डायरेक्शंस पे और हमारे चेयरपर्सन मैडम की डायरेक्शन पे हमने एक हेल्पलाइन नंबर इस्टेब्लिश किया हुआ है बायतुल ज़ायरीन में जो 24/7 काम करता है। जो एग्जीक्यूटिव ऑफिसर ने ब्रीफ भी किया उसमें और बताया कि जिस ज़ायरीन को भी कोई ग्रीवांस हो, कुछ इशू हो, तो हमने एक नोडल फोकल पॉइंट वहाँ बनाया है। नोडल ऑफिसर हमारे हैं, उनका नाम भी शाया है, नंबर पब्लिश्ड है। मैं आपसे भी गुजारिश करता हूँ, आपकी वसादत से जो लोग सुन रहे हैं, हमारे एग्जीक्यूटिव ऑफिसर भी स्पॉट पे होंगे, तब भी अगर कोई इशू रहता है तो हमारी नोटिस में लाइए और हम इंस्टेंट उसको रिजॉल्व करने की कोशिश करेंगे। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहीम। सबसे पहले मेरी तरफ से तमाम सामीन को तस्लीम व आदाब। जैसा कि आप लोग बखूबी जानते हैं कि 20 और 21 को हज़रत शाह मोहम्मद फरीदुद्दीन बगदादी रहमतुल्लाह अलैह उनका उर्स मुबारक मनाया जा रहा है। इस सिलसिले में जो डायरेक्शन हमें दी गई है जनाब डॉक्टर आमिर हुसैन जरगर साहब, जो इस वक्त चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर JNK वक्फ बोर्ड जम्मू एंड कश्मीर, और जनाब फिरदौस अहमद बवानी साहब एग्जीक्यूटिव ऑफिसर वक्फ बोर्ड किश्तवाड़ की जानिब से जो हिदायत दी गई है कि जितने भी ज़ायरीन जो हैं इस मौके पे जो यहाँ पे तशरीफ़ फरमा होंगे, उनके लिए जितने भी इक़दामात किए जाएँ वो बहुत ही अच्छे इक़दामात होने चाहिए। और मैं नईमुल हक वाज़ा एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर वक्फ बोर्ड किश्तवाड़ की जानिब से तमाम ज़ायरीन को खुशामदीद करते हुए तमाम ज़ायरीन से बड़े अदब व एहतराम के साथ दावत देता हूँ कि वो यहाँ पे ज़िला किश्तवाड़ में 20 और 21 को जो उससे पाक हज़रत शाह मोहम्मद फरीदुद्दीन बगदादी रहमतुल्लाह अलैह का मनाया जा रहा है, वो तशरीफ़ लाएँ और इस मौके पर वक्फ बोर्ड किश्तवाड़ की जानिब से ज़ेर क़यादत फिरदौस अहमद बवानी साहब एग्जीक्यूटिव ऑफिसर वक्फ बोर्ड किश्तवाड़ बिला लिहाज़ मज़हब व मिल्लत मुंतज़िर हैं तमाम ज़ायरीन के, और वक्फ बोर्ड किश्तवाड़ की जानिब से तमाम ज़ायरीन के लिए क़याम व क़याम का बराबर इंतज़ाम रखा गया है। और ये इंतज़ाम जो है 19 शाम
سے لے کے 20 اور 21 صبح تک رہے گا۔ اس قیام و قیام کے سلسلے میں تمام زائرین کو ہم برابر ان کے کھانے پینے کا انتظام، ان کے رہنے کا انتظام، ان کے سونے کا انتظام، پانی اور بجلی کا تمام برابر معقول انتظام کیا گیا ہے۔ اور یہ انتظام جو ہے بیت الزائرین جو ہڈیال چوک میں پڑتا ہے یہاں پہ ہم نے رکھا ہے، اور آپ کی دعا سے فردوس احمد بوانی صاحب کی قیادت میں انہوں نے ایک ہیلپ لائن بھی رکھا ہے، جو ہیلپ لائن نمبر جو ہے 24/7 جو ہے کام کرے گا۔ میں آپ کو بتاتا چلوں کہ ہمارا یہ ہیلپ لائن نمبر جو ہے بیت الزائرین میں رکھا گیا ہے، اور یہ ہیلپ لائن نمبر جو ہے 01995462223، پھر سے میں اس کو دہرا رہا ہوں 01995462223، جو اس وقت بیت الزائرین میں موجود ہے اور فنکشنل ہے۔ یہ 24/7 جو ہے کام کرے گا، اور اس کے ساتھ ساتھ ہم نے دربار فریدیہ میں ایک بڑی دیرانہ مانگ تھی لوگوں کی کہ وہاں پہ ایک ذبح خانہ ہونا چاہیے، اور فردوس احمد بوانی صاحب کی قیادت میں ان کی ہدایت کے مطابق، اور ان کے ساتھ ساتھ جو ہمارا پچھلا وزٹ جو ہے ہمارا ڈاکٹر عامر حسین زرگر صاحب جو یہاں پہ تشریف فرما ہوئے تھے، 3 دن کا ان کا یہاں پہ دورہ تھا، ان کی ڈائریکشن کو برائے کار عمل لاتے ہوئے ہم نے ذبح خانہ جو ہے وہاں پہ تیار کیا ہے۔ جتنے بھی زائرین جو ہیں جو دربار فریدیہ میں اپنے جو بھی وہاں پہ ذبح خانہ کا استعمال کر سکتے ہیں برابر وہ استعمال کر سکتے ہیں۔ اور اس کے ساتھ ساتھ میں مشکور و ممنون رہوں گا ڈاکٹر عامر حسین زرگر صاحب اور فردوس احمد بوانی صاحب کا، کہ جو اس وقت برابر جتنے بھی زائرین بلا لحاظ و مذہب و ملت تشریف فرما ہوں گے ان کے لیے برابر ہم نے حد الوسع کوشش کی ہے کہ کسی بھی زائرین کو کسی بھی مشکلات کا سامنا نہ کرنا پڑے۔ اس کے ساتھ ساتھ یہاں پہ میں مشکور و ممنون رہوں گا ڈسٹرکٹ ایڈمنسٹریشن کشتواڑ کا، جس میں ہمارے پاس جو اس وقت ہمارے ڈپٹی کمشنر کشتواڑ ڈاکٹر دیونش یادو صاحب جو ہیں انہوں نے، اور SSP کشتواڑ صاحب جو ہے انہوں نے پورا جو ہے انہوں نے تعاون دیا ہے کہ جہاں بھی جس بھی وقت کوئی بھی اگر کوئی مشکلات ہو تو وہ برابر ہمارے ساتھ رابطے میں ہیں۔ ان کا بھی شکریہ ادا کرتا ہوں، اور اس کے ساتھ ساتھ میں وقف بورڈ کشتواڑ کی جانب سے تمام زائرین بالعموم جموں کشمیر اور بالخصوص جو ریاست سے باہر جو ہے جو اس وقت UT کے باہر جو جتنے بھی لوگ یہاں پہ تشریف فرما ہوں گے ان کو یہاں پہ دعوت دیتا ہوں کہ ہم نے برابر وقف بورڈ کشتواڑ زیر قیادت فردوس احمد بوانی صاحب جو ہیں ان کی قیادت میں برابر ہم نے یہاں پہ انتظام رکھا ہے۔ لہذا تمام زائرین سے گزارش ہے اگر ان کو کسی بھی مشکلات کا سامنا کرنا پڑے تو ہمارا ہیلپ لائن نمبر 01995462223 پہ رابطہ کریں۔ ہم 24 گھنٹہ ان کے منتظر رہیں گے اور ان کی مشکلات کا حل نکالنے کی کوشش کریں گے۔ خدا حافظ، السلام علیکم۔